सब्सक्राइब करिए हमर चैनल ला झट से, घंटा बजाइए खट से, ताकि आप तक हमर वीडियो पहुंच सके फट से। हाँ, हाँ, ले, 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 मार, मार, आगू ले, आगू ले, आगू ले छेक, मार, मार, मार। कइसे खेलत हस रे बइहा? बने खेल ना रे। भाई मोला कवर दे, कवर दे। ले, ले, गोली मार, गोली मार। हाँ, कोन हरे यार? अतिक इम्पोर्टेंट गेम के बीच में फोन करके डिस्टर्ब करत हे। हाँ, हेलो। का करत हस भाई? अरे पदरू, तें हरस का रे? वाह रे भकलोल, अतका दिमाग लगाए रहेंव, पूरा डिस्टर्ब कर देस। अरे सॉरी भाई, सॉरी, पढ़त रहे का यार? सॉरी भाई, तोला डिस्टर्ब कर देंव। चल रे भड्डू, मैं पढ़त वढ़त नहीं रहेंव, पबजी खेलत रहेंव। आय, पबजी खेलत हस? भाई, तें परीक्षा के तैयारी कर डरे हस का यार? चुप रे बइहा, अभी ले कोन परीक्षा के तैयारी करही रे? अभी तो परीक्षा बर एक हफ्ता बाँचे हे। वाह दे भाई, त कब ले पढ़बे यार? पढ़बो ना रे, अभी तो अब्बड़ दिन बाँचे हे परीक्षा बर। भाई, तोला डर नहीं लागे का यार? मोला त परीक्षा के नाम से अब्बड़ घुरघुरासी लागत हे। हत रे घुरघुरहा, एकदमे डरपोकना हरस का रे। मोला देख के कुछु सीख बेटा, एकदम बिंदास हवंव मैं हा। हव भाई, वाकई में यार मानना पड़ही, कइसे तोला एको कनिक टेंशन नहीं हे परीक्षा के? बेटा, मैं ह टैलेंटेड आदमी हरों, परीक्षा के एक दिन पहिली पढ़हूँ, देखबे क्लास में फर्स्ट आके दिखाहूँ। हव भाई, हव यार, सही में तें भारी टैलेंटेड आदमी हरस। फेर मैं ह तोर जतका टैलेंटेड नहीं हों यार, मोला तो अभी ले पढ़े लागही। त पढ़ ना त रे खपरचट्टू, खाली फोकट मोर टाइम पास करत हस। हव भाई, पढ़त रहेंव यार, फेर मोर जीव ह पोक पोक करत हे, का करों बता न यार। धुर रे पोक पोकहा, मोर दिमाग ला मत चाट अभी, फोन ला रख। अरे हव हव भाई, रखत हों यार, ले टाटा। ए टूरा ह फोन करके पूरा मूड ला चाट देथे भाई, अब गेम खेले के मन नहीं लागत हे। चल एक कनिक फेसबुक चला लेथों। कइसे बेटा, का करत हस रे? ए बाबू, मैं ह कनिक फेसबुक चलावत रहेंव गा। अच्छा अच्छा, त तोर परीक्षा कब ले हे रे? बाबू, मोर परीक्षा ला त अभी एक हफ्ता बाँचे हे गा। अच्छा, अइसे का? हव गा। त निपोर, तोर परीक्षा में फेसबुक ले घलो प्रश्न आही का रे? चल पढ़ाई लिखाई कर। नहीं ना गा, एक कनिक फेसबुक चलावन दे तहन पढ़हूँ। बेटा, आजकल तुहर मन बर तो बहुत आसान हो गे हे। हमर जमाना में हम चिमनी अंजोर में पढ़त रहेन। त बाबू, तेहा दिनमान काबर नहीं पढ़त रहे गा? चुप रे भकला, चल जाके पढ़ाई लिखाई कर, फेल फर होय रहा तब तोला बताहूँ। बाबू, तेहा टेंशन मत ले गा, देखत रह ए बार मैं हा अव्वल आके देखाहूँ क्लास में। अच्छा, अइसे का? ले न देखथों ना तोर होशियारी ला। हव गा, देख लेबे तेहा। चल भाई, काली परीक्षा हे, पढ़े बर लागही, एको कनिक नहीं पढ़े हों। पुस्तक कॉपी खोला जाए अब। कतना पार्ट हे रे टोटल? अरे, एमे तो 15 पार्ट बस हे। ये तो आराम से पढ़ डारहूँ एक दिन में मैं हा। चल भाई, पढ़ा जाए अब। हाँ, जोर से सुसु लागत हे यार। जावत हों सुसु करके आथों, तहाँ ध्यान लगा के पढ़े बइठहूँ। हाय, अब बने लागिस यार। एक काम करथों यार, पहिली नहा लेथों, तहन मस्त फ्रेश फ्रेश लागही, ओकर बाद तो दिन भर पढ़े बइठना हे। मस्त नहा धो के तैयार हो गेंव यार, चल अब पढ़े बर बइठे जाए। अरे यार, अब्बड़ जोर से भूख लागत हे, कुछु खा लिया जाए, नहीं ते पढ़ई मन नहीं लागही। आय, मस्त पेट भर गे यार, आज तो मजा आ गे, मस्त साग बने रहिस। चलो अब पढ़ा जाए। अरे यार, पेट भर गे तो घासी ओंघासी लागत हे, एक नींद सूत लिया जाए का? हाँ, ये ठीक रही, आधा एक घंटा सूत लेथों, तहन ताबड़तोड़ पढ़ना हे। मस्त नींद आइस यार, एक तरफा। वहा दे, 6 बज गे। अरे बाप रे, आधा घंटा बर सुते रहेंव, पूरा दिन पहा गे। जावत हों यार पढ़े बर, एको कनिक नहीं पढ़े हों। भाई गे रे, अब कइसे करूं? एक काम करथों, कठिन कठिन पार्ट ला छोड़ के इजी इजी पार्ट ला पढ़ लेथों। हाँ, ये ठीक रही, ठीक ठाक नंबर आ जाही। अरे यार, यहू में तो बहुत सारा प्रश्न हे। सांझ हो गे हे, अतना सारा प्रश्न कइसे हो पाही? एक काम करथों, आईएमपी प्रश्न ला पढ़ लेथों। हाँ, ये आईएमपी प्रश्न भी बहुत सारा हे यार, अतका कम टाइम में सब्बो नहीं हो पाए। एक काम करथों, मोस्ट आईएमपी प्रश्न भर ला पढ़थों। भाई, ये सब्जेक्ट में पास भर हो जाऊं यार, तहन दूसरा सब्जेक्ट में कवर कर लूहूं। अरे यार, ये प्रश्न मन तो कुछु समझ नहीं आत हे, अब कइसे करूं? हाँ, एक काम करथों, दुलारू कर फोन करके पूछ लेथों। हेलो। का हो गे भाई, पूरा पढ़ डरेस का यार? नाही निपोर, मोर बात ला तो सुन पहिली। हाँ, का हो गे भाई, ले सुना। भाई, मोला एक कनिक पढ़ा देबे का यार? वहा दे, मैं हा तोला पढ़ाहूँ। भाई, तेहा तो टैलेंटेड आदमी हरस यार, तोला का पढ़ाए बर लागही? तेहा तो एक रात में पढ़ के अव्वल आ जबे। अरे नहीं ना यार, प्लीज ना, पढ़ा दे ना भाई। अरे नहीं निपोर, मोर कर बिल्कुल टाइम नहीं हे, मोला अभी एक घाव रिवीजन करना हे। चल बाय, फोन रखत हों मैं हा, टाटा। अरे अरे, सुन तो यार। भाई गे रे, ये सब्जेक्ट में फेल हो जाहूं तइसे लागत हे। अउ गा बाबू, सब बने बने? हव बेटा, सब बने बने रे। बाबू गा, तोर धंधा पानी कइसे चलत हे? धंधा पानी घलोक बने चलत हे। फेर ते इहाँ टाइम पास काबर करत हस? तोर पढ़ना लिखना नइ हे का रे? बाबू गा, तोर से एक ठक जरूरी बात करना हे गा। अरे, काय बात हे रे? मोर एक झन दोस्त हे गा, मान लो कि वो ह एक आध ठक सब्जेक्ट में फेल हो जही, त ओकर बाप ला ओकर सन कइसे सलूक करना चाहिए? ओकर बाप के तो नइ जानों मैं हा, फेर अगर ते हा फेल हो जबे त मैं तोला घर ले खेद दुहूं। ई दई रे, जावत हों गा मैं हा, अब्बड़ पढ़ना हे।